जय जोहार संगवारी हो, हमर YouTube channel RSCG vlog में आप मन के स्वागत हे। आशा करथों संगवारी हो कि आप मन सबो झन हा स्वस्थ अउ मस्त होहू, त हमू मन हा सबो झन हा स्वस्थ अउ मस्त हावन। त मैं हा आज अपन व्लॉग ला दोपहर से चालू करत हूँ। अभी 1:30 बजे हावे, तभी से मैं हा अपन व्लॉग के शुरुआत करत हूँ। तब संगवारी हो, देखो हमन तरफ के मौसम मन कितना खराब हे, ऐसे पूरा बदल छाय हे और हल्का हल्का थोड़ा से बूंदाबांदी होवत हे, पानी ह थोड़ा से गिरत हावे। मैं ह सबसे ऊपर में आए हूँ, कपड़ा सुखाऊं करके देखत रहे हूँ, लेकिन पानी ह हल्का से टपकत हे, एकर वजह से मैं कपड़ा नहीं सुखाऊं, काबर कि पानी टपकत हे, तब फिर मैं कपड़ा सुखा दूं, तब पूरा गीला हो जाही, तब मैं ह नहीं सुखात हूँ संगवारी हो। एदे मोर सहेली हेबे, वो ह अपन कपड़ा ला सुखात हे, सुखा हे, ओला निकालत हे वो ह, काबर कि बारिश होवत हे, ऐसे करके बूंदाबांदी होत हे करके। तो आप मन ला मैं बैक कैमरा से दिखात हूँ मोर संगवारी ला। ये देखो संगवारी हो, मोर सहेली हा, बाजू वाले हा, कैसे निकालत हे अपन कपड़ा मन ला जल्दी जल्दी, पानी टपकत हे करके। ये दे, अब्बड़ अकन कपड़ा सुखा हे वहू हा। खुशी, नाश्ता की है? क्या खाई नाश्ता पर? रोटी सब्जी। रोटी सब्जी। कौन सा सब्जी खाई बेटा? लाल भाजी। लाल भाजी बस खाई है? आलू नहीं खाई है? आलू भी खाया। आलू भी खा ली? और पढ़ाई की है? बताना। नहीं खाया। तो जोर से बोलना। मैं ना पढ़ाई अभी करने जाऊंगा। तो मेरे तरफ देखना, बोलना। मैं तो पढ़ाई करने जाता हूँ। हाँ, और? मम्मी आएगी तो बारिश गिर रहा है। हाँ। बारिश। फिर कपड़ा निकालेगी ना मम्मी? हाँ। देखती। हाँ। आ रही है। आ रही है। देखो संगवारी हो, मोर सहेली कपड़ा निकालत हे, तो ओकर बच्चा मन आके ऊपर में खेलत हे। आज सब झन के पढ़ाई ह तो अभी स्कूल से बंद हो गए हे, सीधा ऑनलाइन चलत हे। तब थोड़ा थोड़ा देर में रेस्ट हो जात हे मन भी ह, तो सबो झन खेलत हे, कूदत भागत हे। ये देखो, ये दे। अइसने मौसम आप मन के डहान हावे धन नहीं संगवारी हो, ओला आप मन ह कमेंट में जरूर बताहू, काबर कि हमर मन तरफ तो अइसने मौसम हे त ना कपड़ा सूख पात हे और ना ही थोड़ा बहुत गर्मी लगत हे, काबर कि ठंडी से हमू मन ह कांपत हन। त सब झन ह घर में तो साल, स्वेटर, मोजा, ये तो सब पहिन वहिन के सब झन ह तैयार बैठे हावे। अउ अइसन मौसम में तो पूरा कपड़ा धोबे त तो अउ कचर्री लगथे, काबर कि मौसम खराब रथे, सूखे नहीं और कपड़ा मन से बदबू आए लग जथे। तेकर वजह से ये देखो, अब थोड़ा से पानी ह टपकत रहिस हे हल्का से, अब फिर बंद हो गए हे। अब महू ह ऊपर में हावो, हाँ, नीचे में तो सब झन हावे। ये दे, आप मन देख सकथो कि मैं आज ऊपर में चढ़े, बहुत दिन के बाद में ऊपर छत में चढ़े हावो, काबर कि ऐसे टाइम भी नहीं बनत रहिस हे कि ऊपर चढ़ूं करके, अउ फिर चढ़े से थकावट भी लगथे सीढ़ी करके, मैं ज़्यादा चढ़त नहीं रही हूँ। तो आप मन मोर ब्लॉग में शुरू से अंत बने रहू संगवारी हो। बहुत दिन बाद ऊपर चढ़ी हूँ, तब फिर ये बाजू वाली घर नारियल फरे हे, कितना सुंदर से फल लगे हे, पूरा नारियल से ढक गए हे। अउ आम झाड़ ह तो अभी सूना हो गए हवे, आम में तो कुछु नहीं है, सिर्फ अभी पत्ता ही मन है, नया है वही पत्ता मन है। और ये नीचे में बाजू वाली घर खूब अच्छा से पपीता फले हे। ये दे दिखत कि नहीं, मोला भी तो अच्छा से नहीं दिखत हे संगवारी हो। खूब ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो। अब मैं ह नीचे तरफ जात हावों, काबर कि ये ठंडा हवा ह अच्छा नहीं लगे, बहुत ज़्यादा ठंडी लगत हे, तो नीचे जाहूँ तो गरम लगही, थोड़ा से अच्छा लगही। और बाहर रहना मतलब ठंडा हवा नुकसान लगथे, और बहुत शीत टाइप से हवा चलत हे। तो मैं ह अब चलत हूँ नीचे तरफ। ये देखो संगवारी हो, हमर मिर्ची ह सूख गे हे, लेकिन आधा सूखे, आधा नहीं सूखे हे, थोड़ा से नरमी हे। एला अच्छा कड़क धूप के जरूरत हावे, त ये वाले मिर्ची कड़क धूप मिलही, तहाने पिसाए के लइक हो गे हे। अउ लाहे मिर्ची, त ये भी ह सूखे नहीं हे, काबर कि जब भी हमर यहाँ कुछ भी चीज सुखाए के लाथे, तो मौसम ह खराब हो जाथे, तो ये मिर्ची अभी सूखे नहीं हे। हमर ऊपर के गमला में मस्त सेवंती के फूल ह सब्बो ह एके साथ फूल गे हे, कुछ कली बस पकड़े हे। ये दे, बहुत सुंदर लगत, काबर कि यही समय हरे एकर मन के फूल ह फूले के। अउ बाकी गमला मन ला तो हमन छाट वाट कर ले हन, तो नहीं, ये दूबी लगान एक ठक में, काबर कि हमन मंदिर पूजा करथन, तो हमन ला दूबी के बहुत जरूरत पड़थे। ये वाले गुलाब ला हमन कटिंग कर दे हन। ये वाले गमला में हमन ह पुदीना पत्ता रखे हन, जो कि चटनी पीसथन टमाटर के, तभी डालथन, तभो अच्छा लगथे। अउ गुपचुप पानी बनाथन, तब ये पत्ता के हमन ह पानी बर उपयोग कर लेथन पीस के। अभी एमा के कुछ पत्ता ह छोटे-छोटे हे, हमन जगा दे रहे। यह अभी अच्छा से नहीं फूले हे, कली बस पकड़े हे, काबर कि एला हमन छाट वाट डले हन ना, एकरे वजह से छटिंग हो गए हे। ये हरे हमर गमला। ये वाले फूल ह ना बहुत सुंदर लगथे, ये वाले ह, अउ हमेशा फूलथे, लेकिन अभी फूले नहीं हे, मौसम की वजह से ही नहीं फूले हे, अउ बहुत अच्छा लगथे। अब मैं ह जावत हूँ नीचे, सीढ़ी से उतरत हवों। देखो संगवारी हो, मोर बेटी ह ऑनलाइन में पढ़ाई करत हवे, आके चेक करे हों एला त पढ़त हे हा। ये दे, ये दे ओकर ग्रुप ह जुड़े हे। ये दे, ये देखो, ये दीदी जुड़े हे। जी दीदी। दोपहर में तो सब खाए पिए हन, फिर आराम करे हन। अब मोर बेटी मन ह शाम हो गे हे, तब यहू मन ह पढ़े ला लग गे हे। अउ आज तो किचन में मैं ह खाना नहीं बनात हूँ, आज मोर छोटे वाली देवरानी खाना बनात हे। अउ देखथन कि वो ह आज का सब्जी बनात हे, काबर कि आज वो छोटे वाली देवरानी ही बनात हे, तब पता चली किचन में जाके। तो चलो मैं ह किचन में जाके देखत हूँ कि आज कौन सा सब्जी हमर घर बनत हे। तो चलो संगवारी हो, मैं ह चलत हूँ। अउ मोर बेटी ह पीछे तरफ पढ़त हे अउ हाँ भी करत हे। आज ऑनलाइन क्लास रहिस ना, त बहुत सारा होमवर्क दे होही ओला, अउ लिखत हवे। का का लिखत हे, ये देख, लिखत हे, दिखात हे। ये देख, ये लिखत हे इंग्लिश के, आज दे हे, तब इंग्लिश के आज यहाँ लिखे हे बर। ये देखो संगवारी हो, आज हमर घर अंडा आलू के सब्जी बनने वाला हे। त अंडा ह छिलात हे, उबल गे हे अंडा ह। ये तो उबाल के पानी में डुबा के रखे हे, आधा छिला गे, दो ठो बस बचे हे। अउ ये देख छिलात हे अंडा ह। अब बनही अंडा आलू के सब्जी। अब मोर देवरानी ह बनाही आज अंडा आलू के सब्जी। ये देखो संगवारी हो, अब अंडा ह तेल में तलात हे। ये दे एक तरफ तला गे हे, अब दूसरा बार पलटी लग गे हे। हाँ, ऐसे तलात हवे हा। अउ एक तरफ चढ़े हे दाल। ये दे आलू घलोक ला तेल में तलत हवे, यहू तला गे हे आलू हा। अउ अंडा आलू के साथ में ये दे आलू भी निकाल रहे तल के, अंडा भी हेवे तला गे हे। देखो संगवारी हो, पूरा मसाला ला काट पीट के तैयार कर ले हवे। अब एला पीसी मिक्सी में। आज हरे मकर संक्रांति संगवारी हो, आप मन ला मकर संक्रांति के बहुत सारा शुभकामनाएं। तब आज हमर घर लड्डू नहीं बना हे घर से, तब बाहर से पूरा लड्डू लेके आ हे, काला तिल के लड्डू लेके आ हे, सफेद तिल के लड्डू लेके आ हे, सब मार्केट से लेके आ हे। और तिली के पापड़ी हरे, और हरे ये हा तिली के गोल वाले, और ये वाले हरे रबड़ी मिठाई, जो कि ये भी हा सूखा में मिलथे, त ये वाले आ हे। और ये वाले हरे, का बोलथे माँ एला? रेवड़ी, ये हरे रेवड़ी। और ये वाले हरे तिल के ही हरे, गुड़ के, जो गोल से बना हे, एला डिजाइन में बना हे, ये वाले हरे तिल के। और मिष्टी पकड़ी अपना बंदूक, दिखा बेटा बंदूक। ऐसे करना तो सीधा करना, सीधा कर। तब इतना सारा आइटम ला हमर यहाँ लेके आए हवे मार्केट से, हमन घर में नहीं बना हवन, काबर कि मार्केट से लेबे त सब चीज खाए ल मिल जाथे। ऐसे करके घर में बनाबो त इतना सारा वैसने नहीं बने, हमर मन से बनथे लेकिन बिगड़ भी जाथे। ऐसे करके ना हमन ह मार्केट से लेके आगे हन, तो यही अच्छा लगथे। अउ सबो झन ह बैठ के, आज मकर संक्रांति हरे, त सब झन ह लड्डू खात हवे। जो ला जो इच्छा होवत हे, वो चीज ला ओमन निकाल के खात। देखो संगवारी हो, आज मोर पति देव ला घलोक दे हावो, मकर संक्रांति ए, त लड्डू खात हे वो भी हा, अउ पापड़ी खात हे, फल्ली पापड़ी हरे। त पूछथन हूँ हा, बैक कैमरा से मैं हा दिखात हूँ मन ला। का खात हस जी तेहा जी? तिली लाडू। काबर खात हस तिली लाडू ला? आज मकर संक्रांति हे। तेकर वजह से। खाबो का? त सबो झन ला बधाई देना मकर संक्रांति के। आप सब झन ला मकर संक्रांति के गाड़ा गाड़ा बधाई। ये देखो संगवारी हो, आज मोर छोटे वाले भैया हा का बनावत हे अपन स्पेशल। ये देखो, का बनात हस भैया? अंडा भुर्जी। ये अंडा के भुंजिया बनात हवे। अब मस्त बनत हे ये दे, देख के एकदम मुंह में पानी आत हवे। अभी एक तरफ ये दे मसाला भुंजात हवे अंडा आलू के हा, अउ एक तरफ अंडा भुंजी बनात हवे। ये देखो मोर बड़े देवर देवरानी मन हा सबो झन बैठ के आज फल्ली पापड़ खात हवे, यहू मन हा मिष्टी भी खात हे। ये देखो अब हमर अंडा आलू हा डबकत हवे, चढ़ात ले हे पानी, अभी डबक के रस्सा वाला उतारना हे, काबर कि यही सब्जी हे, एकरे साथ रस्सा में खाना हे हमन ला। अउ एक तरफ बनत हे चावल हा रखा गे हे, एक तरफ चावल भी हा बनही। आज की वीडियो मोर यहीं तक रही संगवारी हो। तो ये वीडियो हा आप मन ला कैसे लगिस हे, ओला कमेंट में जरूर बताहू। अउ आप मन हा मोर वीडियो ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन के साथ में मैं हा अब अगला वीडियो के साथ मिलत हों संगवारी हो। Good night.